सुनीता आज सोच सोच के मरल जात रहे। निधि आज पूरा 26 वरिस के हो गई। मुरारी कई जगह लइका देखे गईलन, पर कहीं परिवार पसंद ना आए तो कहीं दहेज के कारण बात ना बने। मुरारी के सोचना रहे कि ईश्वर एगो ही संतान देले बाड़न, एकरा के एह काबिल बना दी तो शादी में दहेज के जरूरत ही ना पड़ी। निधि मधुभाषी होखे के साथ साथ पढ़े में भी बड़ा होशियार रहे। माई सुनीता के मानना रहे कि बेटी के ज्यादा पढ़े की जरूरत नहीं है, पर मुरारी के सह से निधि ग्रेजुएशन कर लेलस। सुनीता निधि के 21 वरिस होते ही रोज ही मुरारी के निधि के शादी खातिर सुनावे, लेकिन मुरारी के सर पर जू ना रंगत रहे। मुरारी के कहना रहे कि बेटी जब बीए पास हो जाए ओकरा बादे आगे के सोचब। बेटी के पढ़ाई के बाद कहीं बात ना बनी। निधि के सारा सहेली के शादी हो चुका रहे और वो कई गो माँ भी बन गई रही। सुनीता के लोग अक्सर आवे जाए पर निधि के शादी के बाद कह के तंज कसत रहे। निधि तो पिछला साल से ही घर में कैद होके रहे लागल। सुनीता के मुंह सदा उतर रहत रहे और बेटी के भी लोग से नजर चुरावे के पड़त रहे। ई देख के मुरारी के भी बड़ा दुख होत रहे, मगर बिटिया के शादी कोई मजाक थोड़े बा कि केहू से कर दी। सुनीता मुरारी के आज सवेरे सवेरे ही क्लास लगावे लागल कि घर में जवान लड़की पड़ल बिया और मुरारी के कोई फिक्रे नहीं है। आज भजवा ह त काल दिशा सुल ह करके रोज एक गो नया नया बहाना बा। आज मेहरारू के बात मुरारी के बड़ा चुभल। उ बिना खैले पीले ही आपन झोरा उठैलन और निधि के मामा के बतावल गई लड़का के परिवार से मिले पहुंच गईलन। कहलन कि जब घर में जय होला तबे बाहर भी जय होला। लइका वाला के यहाँ 1 किलो मिठाई लेके जाए के बाद भी उनका सिर्फ 1 गिलास पानी पिए के मिलल। लइका के बड़ा भाई आन मान से दहेज के डिमांड रखलस। मुरारी सोचलन कि चाहे जमीने काहे ना बेचे के पड़े, मगर आज उ शादी तय करके ही घरे लौटी हन। उ दहेज देवे खातिर हाँ कह देलन और आगे के कार्रवाई खातिर तिथि तय करे के कहलन। एह पर लइका के माई घर के अंदर से बोल पड़ली कि हमार बेटा घर जमाई ना बनी। हम बिना पुत वाला घर में अपन बेटा ना बियाहब। मुरारी ये सुन के अंदर से टूट गईलन। उनका बेटा नइखे, एह में उनकर बेटी के का दोष। ई सोच के उनकर आंख भर आइल और ओजा से उठ के उ बाहर चलैलन। भूख से हालत खराब होत रहे, पर उ सोचलन कि उ भोजन तब तक ना करियन जब तक निधि के लगन तय निखन कर लेत। बगल के गांव में वो पिछला हफ्ता गई रहन त लइका के बाबूजी विचार करे खातिर समय मांगले रहन। मुरारी सोचलस कि ओइजा चल के आज शादी तय कर ले। उ चाहे जो भी मांगस सब मांग ले। हमरा बाद हमार सारा खेत ऐसे भी ओकरे बा। मन में विचार करते हुए मुरारी पैदल ही चलल जात रहन। तेज धूप में जब सर चकराए लागल त एगो पेड़ के नीचे थोड़ा देर खातिर रुक गईलन। ओइजा पहले से 2 गो लोग सुस्तात रहे। मुरारी के देख के उ बोल पड़ल कि भाई बड़ा उदास लागताड़ा, कोई विशेष बात बा का? मुरारी उनका के अपन सब रान कहानी सुना देलस त उनका में से एगो बोल उठल कि बगल में ही एक वकील साहब बाड़न, उनकर बेटा इंजीनियर बा, रउरा ओइजा जाके बात कर सकतानी। मुरारी के बांझ खिल गई और वो वकील के नाम पूछे लगलन। श्याम प्रसाद के नाम सुन के उ मौन हो गईलन तो उ आदमी वजह पूछलस। मुरारी कहलस कि ना उ सही परिवार नइखे। श्याम प्रसाद हमार दूर के रिश्तेदार हवन। उ एगो विधवा से शादी कर लेले बाड़न और ओही विधवा के उ लइका ह। हम ऐसे घर में अपन बेटी के शादी ना करब। एह पर पहिला आदमी कहे लागल कि मुरारी जी रउरा तो बड़ा दोगला बात करतानी। एक और समाज के कुरीति से परेशान होके बुराई करतानी और केहू समाज के विरुद्ध जाके सही काम कैलक तो ओकरा पर रउरा चरित्रहीन होके के दाग लगावतानी।
मुरारी के बात सब समझ में आ गई और उ सीधा श्याम प्रसाद के घरे जा पहुंचलन। श्याम प्रसाद के घरवाली और बेटा के मृदु स्वभाव से वो बड़ा खुश भइलन। श्याम प्रसाद निधि के पढ़ाई सुन के तुरंते शादी खातिर तैयार हो गइलन। मुरारी के लाख मना करे पर वो भर पेट भोजन उनका के करैलन। श्याम प्रसाद के मेहरारू कहली कि उ निधि के पहले देख चुकल बाड़ी और मुरारी आपन सुविधा अनुसार शादी के कार्यक्रम तय कर ले। उ साफ शब्द में कह देली कि हमार बेटा के शादी करे के बाद कोई सौदा नइखे, ऐसे हम रउरा से कोई दहेज ना ले। मुरारी श्याम प्रसाद के घर से निकलकर अपना घरे पहुंचल त रात हो चुका रहे। सुनीता अन दिन के तरह एक बाल्टी पानी दरवाजा पे रख के रख देलस। मुरारी अपन हाथ धो के मिठाई के एगो डिब्बा लेके साथ में घुसलन। सुनीता के मिठाई खियावे लगलन। सुनीता के एक सास में बता दिलन कि निधि के लगन श्याम प्रसाद के लड़का से तय कर देनी। तो सुनीता श्याम प्रसाद के विधवा विवाह के बाद दोहरा देलस। एह पर मुरारी कहलस कि वो विधवा अगर मर जाई तो समाज के ठंडक मिल जाई। श्याम प्रसाद कोनो रखेल थोड़े रख ले बा, उ दोसर शादी कैले बा। ओकरा त एक विधवा के पूरा सम्मान से अपन पत्नी बनैले बा। सुनीता घबराते हुए कहलस कि वो मोटर गाड़ी वाला आदमी बा, हम ओकर दहेज कैसे जुटा पाई। मुरारी कहलस कि कोई दहेज के मांग नइखे। तब सुनीता बोले लागल कि वकील झूठ होला। तब मुरारी कहे लागल कि अब श्याम प्रसाद झूठा होखस चाहे कुछो, अब समधी उहे बनिहन। शादी के तय भइल और तय तिथि में शादी हो गई। कई रिश्तेदार मुरारी के श्याम प्रसाद के बारे में उल्टा पुल्टा कहलन, लेकिन मुरारी सबके अनसुना कर देलन। आज निधि एक वकील के रूप में कोर्ट में काम करतिया तो मुरारी अतिशय प्रसन्न बाड़न। काहे कि अगर उ लोग के बहकाव में आके ई शादी ना करतन तो बड़ा पछतैतन। आज उनका वजह से उनकर गुड़िया एक वकील के रूप में काम करतिया। अगर उ समाज के लोग के बात सुनतन तो खाली उ एक घरेलू लड़की बन के ही रह जाइत और आज के तरह अपन पंख ला फैला पाइत। दोस्तों, ई कहानी कैसन लागल? अगर अच्छा लगे तो लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। कमेंट के माध्यम से भी जरूर बता देव कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल।